वाह, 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 क्या मस्त धूप खिला है, क्या बात। अरे भोभला डॉन, बैठ, बैठ, बैठ। आजा, तहूँ धूप के मजा ले। मैं हा अब्बड़ इंपॉर्टेंट काम से आए हूँ भाई, चल तो थोड़ा जल्दी। मैं हा कहीं नहीं जाऊँ रे भाई, मोला धूप सेकन दे। ले ना बे साले, कल सेक लेबे। चल ना, तोर टकला भाई के जिंदगी के सवाल है रे। तोर जिंदगी में तो मैं कुछ भी कर सकत हूँ, लेकिन मैं नाश्ता पानी नहीं करे भाई। खाली एक ठन नानमुन अंगाकर रोटी खाए हूँ यार, गऊ के भूखन मर जाहूँ। तोर संग में जाए में मैं जानत हूँ, दिन भर पेराही। निपोर हकन के खाए बिना जाए के मन नहीं करत है। चल ना भाई, टकला डॉन के साथ जात हस, आज दिन भर के नाश्ता पानी, चाय पानी मोर कति ले। सही में रे? एकदम 100%, 200% सही मेरे भाई। ले चल त। तैयार व्यार होबे धन अइसने भैया उठा जाबे? कहाँ जाना है तेला तो बता दे। तैं हा बढ़िया रेडी होके मंच करा पहुँच। अभी ले बता दूँ तो तैं पीछू हट जाबे। जब तक बताबे नहीं मोर निपोर नहीं जाए। तहूँ हल्का रहे यार माँ कसम। तैं माँ कसम कही, तैं दाई कसम कही। मोला बताबे कहाँ जाना है, तभे तो मैं जाहूँ। टूरी देखे जाना है गा मोर बा। मत कर रे भाई भोभला टकला, मत कर रे बिहाव रे। काबर नहीं करहूँ बे? तैं बड़ा कर डारे तो होशियारी मारत हस। होशियारी नहीं मारत हूँ रे बाबू, होशियारी नहीं मारत हूँ, बतात हूँ तोला। करबो जी, हम शादी करबोच। देख ले भाई, मैं दोस्त के नाते समझात हूँ तोला। अरे हमला समझाए लायक नहीं है जी, तैं चल तो भाई देखे। तो बने सोच विचार ले रे भाई टकला, भविष्य अइसना नहीं रहे रे तोर। सोच बाय जाबे कि नहीं रे? चल ना निपोर, हमला का है, हमला तो चाय नाश्ता खाना है बस, बाकी तैं जान। साले भोकवा, तोला चाय नाश्ता बस बने लगत रे। वहाँ टूरी मन करा पूछताछ भी करना है, जाने? अरे तैं टेंशन झन ले, एक्सपीरियंस वाला आदमी, सब पूछ लेबो। चल तैं जा, मैं आत हूँ। हाँ, हाँ, ले ठीक, सौंके रे आबे। एक पइत अउ सोच ले रे भोभला, जिंदगी अस्त व्यस्त हो जाही रे। तैं हा घेरी भेरी ओही गोठ ला झन गोठिया ना यार। चुपचाप चल ओती। भलाई के तो जमाने नहीं रे दादा। नहीं तैं का चाहत हस कि मैं हा जिंदगी भर अइसने कुंवारा रहूं? अब शादी के लड्डू हे गा, जो खाथे वहू पछताथे, जो नहीं खाथे वहू पछताथे। ये तो विधि के विधान हे, एला कोई बदल नहीं सके। जब तैं जान डरे भाई पकलू, विधि के विधान ला कोई नहीं बदल सके, त तैं हा काबर कोचर पोचर करत हस गा? मोरो बर बिहाव ला होन देवा रे भाई। जा ना बे सारा, कर ले बिहाव, हमला का है? हम तो तोर भलाई के बारे में बात करत रहे। एमा मोर का भलाई है, ले बता दे दादा, बता। तोर भलाई ये है, अभी बढ़िया तैं घूमत हस, फिरत हस, टाइम बेटाइम आत हस, अउ दू चार ठो पौवा मार लेथस, कोई तोला कुछ नहीं कहे। बस शादी हो जाही, त अइसना तैं कुछ नहीं कर सकस। रहन दे, रहन दे, हम सब कर लेबो। हम सब घूमबो, पीबो, पीबो, खाबो, सब करबो, मौज ही मौज, जाने? विनाश काले विपरीत बुद्धि, महाज्ञानी ने कहा था कि मनुष्य का विनाश के समय आता है तो उसकी बुद्धि विपरीत हो जाती है। अरे मोर भाई, तैं चल ना गा। एक दोस्त के नाते मेरा समझाना एक कर्तव्य था, इसलिए मैं समझा रहा हूँ। समझा डरेंव ना, अब चल, मैं जाता हूँ, तैं आबे। अउ सुन ना भाई पकलू, तोर गाड़ी ले आबे ना यार। हाँ, तेल नहीं है दादा। सारा दहेज के गाड़ी है, तेमा इतरात हस। तेल डलवाए के पैसा नहीं, मैं डलवाहूँ ना बे। त ओमा इंजन ऑयल नहीं है गा। साले होशियारी मारत हस, लेके आबे कहि दे। कोठा गाड़ी वाड़ी कर लेना भाई, कहाँ धूल डस्ट में आजकल गाड़ी में जाबो बाइक में। लोन लेके तो टूरी खोजे जात हूँ। पूरा शादी है, लोन के भरोसे चलना है। लोन लेके शादी? अबे सारा, तो बड़ा हार्वेस्टर में तो बहुत पैसा कमाए होबे रे। कहाँ है सब पैसा? कमाए बा तो कमाए हो रे भाई, लेकिन सब उधारी है। पैसा दे के नाम नहीं लेथे। Oh no! सुबह शाम उनके घर के चक्कर काट काट के मोर हालत खराब हो गए। ये तो भला हो लोन वाला मन के जो दे दिस, जेकर भरोसा मोर शादी ब्याह हो जाही। कतका टाइम ही सारा बेटा मन, दिमाग खराब हो गए। एक दिन संग में जाए म जी कांपत रहिथे साले मन के। खाए पिए बर कइसे नाश्ता करा, ये करा, वो करा, ऐसे कहत रही। पूरा दिमाग के दही कर दे हे। अतके टाइम लगाई हवे, इंतजार इंतजार करत करत निमगा परछठा करिया हो गए मैं। अरे यार, गाड़ी चालू नहीं होत रहिसे, जानथस तो बुलेट है। ले छोड़ ना यार भोभला, चलो बेट जल्दी, लेट होथे। वैसे एक काम अच्छा करेस भाई पकलू, गाड़ी बढ़िया एकदम चमका के लाहेस, दिल खुश कर दे रे पकलू। 50 रुपया में धोआ बेटा, खर्चा तोला देहे ल पड़ही। सारा हर चीज में पैसा पैसा। करोड़पति के लइका रहते ना तो मुंह में मारते पैसा ल, जाने पकलू। अरे टूरा, तू एक झन जाबो रे, अउ कोनो सियान नहीं जाए? अउ कोन सियान जाही बे? मैं अउ ये, अउ कोन सियान जाही? अरे जोजवा, सगा मन कथे रे, सियान ला लेके आना है कहिके। अब बिना सियान के गोठ बात आगे नहीं बढ़े। तुमन ला का करे लेगत हों बे? तुमन ला तो सियान बना के लेगत हों मैं। तोर बर सियान रहन, ए जान डारेन। लेकिन लड़की वाला मन घर बर बने सियान चाहिए, दाढ़ी मूछ पाके वाला। तो हमन पर्रा नौजवान। देखा रे भाई, लड़की ह मोर पसंद के रही। एकर सेती घर वाला मन ला नहीं लगत। तभो एको झन कोनो धर लेते कहत रहिन भाई। अरे नहीं लगे ना यार, चल ना बना लेबो। ले दादा, बनाबो, कैसे करबो? चल बैठ, चल जल्दी तो। वैसे मस्त भौजी खोजबो एकदम गजाला। हाँ, हाँ बे, ज्यादा मोटी ओटी नहीं मजा आए, पतली रहे बढ़िया है, एक नंबर। गाना गाबे का भाई? पतली कमरिया डोले, हाय, हाय, हाय। चुप ना बे सारा, अच्छा दिखथे रहा। ये फंस गया। चल तो, चल तो, आगे बढ़ा थोड़ा। अउ कृति, वही भी हवय, मैं सुने रहे हूँ। कुछ भी कहा, लड़की खोजे जाए के मजा अलग हे। तोर बर खोजना रहतिस ना बेटा, तब मजा अलग हे। तुमन दोनों के मजा हे, मोर सजा हे। Oh no! तोर का के सजा रे? अरे मोला भारी टेंशन हे गा, कइसना लड़की मिलही त। कभू धोखा झन हो जाए कोनो। डरात हस का? तोला जोरू के गुलाम बना दिही कहिके? आहो रे भाई, आहो। मैं अभी मार टकला डॉन कस घूमत हूँ, बिहाव के बाद पता नहीं घूम पाहूँ कि नहीं। अरे इसी को तो मैं बार बार समझा रहा था रे बाबा, पर तुम तो समझते ही नहीं रहे थे। अरे फेर तो टॉर्चर बंद कर भाई। अब हाँ, बी पॉजिटिव, बी पॉजिटिव। लेवन बे सारा हो, एक गोटा गाना वाना सुनावा। मैं सुनात हूँ एक नंबर गाना। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। एक नंबर गाना भाई, एक नंबर हे। सारा बेटा, हार्वेस्टर ला अकेल्ला अकेल्ला चलवाए हस, सब पैसा अकेल्ला खाए हस, अब बड़ा दोस्ती वाला बात करत हस। अरे, एको ठा गुटखा पानी कुछ खा लेतेन कहत रहेंव जी। अभी 1 किलोमीटर नहीं चलेन साले, तोर गुटखा पानी शुरू हो गे। चलो, ओती गाँव तीर म खइहा। अरे कंजूस, 5 रुपया तो लगही रे। नहीं, नहीं, वो गाँव पहुँचे के बादे खाबो, अब ओकर पहली गाड़ी रोकने नहीं हे। मैं हा कुछ कहीं खाए बिना मैं जाबेच नहीं करों रे भाई। चल बे, डबल खावा तोर डबल, गाँव पहुँच पहली। अइसे बात हे का? आहो रे, गाँव तीर म पहुँच के पूछबो, कति कति लड़की हे, वही बीच म तैं अपन पेट ला ठोस लेबे। भूखर्रा साले। अब मैं हा। ओहो, तुमन ला नाश्ते कराए लेगत हो रे। अरे चला ना, लड़की का तो एक से एक नाश्ता मिलही रे, चाय, नाश्ता, बीड़ी, तंबाकू सब मिलथे रे भाई, मिलथे, लेकिन लाज म ज्यादा खवाए नहीं जाने। सब भूखर्रा रथे, लेकिन लाज शरम म थोड़ तो खा के छोड़ दे। तुमन ला का के लाज शरम हे, बेशरम हो तुमन, तुमन ला लाज शरम हे। मार हबर हबर खइहा, बाकी जो होही मैं देख लूँ। ले तो साले ला, काहे कि दे तो हमन नहीं खाबो। ए, जान दे। मैं दुख पे झोंका हूँ। मर तो गए, ये सारा भूखर्रा मन ला कहाँ कहाँ के लेके आ गए। ये मन तो मोर धनिया बो दिही। ये तो जबर रहीस दिखत हे रे भाई। ये हा हमन ला टूरी दिही जी। सारा तोला कहे म लाज नहीं लगत हे। बड़े घर म सरकारी नौकरी खोजत होही त तोरे कस आवारा ल दिही जी। चल रे भाई, उल्टा पाँव भाग। यहाँ कुछ नहीं मिले। उल्टा ओदे कुकुर बंधा हे। कूदो ओही दे तो भागो। तोला यहाँ के एड्रेस कोन दे दिस रे भोभला? अतका बड़े घर मार करोड़पति। तो उहू म रोडपति ल दिही रे। तुमन तो साले हो। लगत हे सियान मन पछवा गे हे। नहीं, नहीं, अउ कोनो सियान नहीं पछवा हे। हमीच मन तीनों झन आए हन। त तुहू मन अतकरहा नहीं आए हो गा? निमगा ठक ठक ले लइका लइका आ गे हो। सियान बिना कइसे गोठ बात बनही? ले ना, सियान मन के गोठ बात चलत रही रे। हमन देख लेतेन, तहाँ सियान मन ला लेके आतेन। लेवा रे भाई, कलयुग जमाना हे, सब कुछ उल्टा पुल्टा होथे। पहली सियान मन देख के जाए, ओकर बाद लइका मन आए। अब लइका मन देख के जात हे, फिर सियान मन आए। बड़ा समस्या वाला दिन आ गे जी। त कते लड़का बर देखे आए हो लड़की? ए दे, ए दे, चश्मा पहिने हे लइका हे, एकदम स्मार्ट सुग्घर दिखत हे, तेकरेच बरे। नहीं, सुग्घर अउ स्मार्ट तो दिखत हे, लेकिन एकर सब दांत मन कहाँ चल दिस? निमगा दैतला कस दिखत हे। गजब बेइज्जती। आहा, सगा तुहू हा। बेचारा के दांत ह झर गिस गा। त वही ला तो पूछत हूँ, कइसे झर गे? भरे जवानी म भोभला ही दिखत हे। भोभला दिखत हे, लेकिन ओकर नाप जोख देवा गे डॉक्टर करा, कुछ दिन म दांत बन के आ जाही। अरे फेर मोर सवाल वहीच करा के वहीच करा हे जी, कइसे झर गे मैं पूछत हूँ गा? वो का हे सगा, लइकई म अब्बड़ उपद्रव रिसे। अति उपद्रव करे। त एक दिन खपरा लोटात रहिसे एकर ददा ह, त एहू चढ़े रहिस छांधी म। अब भाई के उपद्रव के मारे गिर गे भकरस ले दांत के भार। सब्बो दांत ह टूट गे, अउ जब दोबारा जागबे नइ करिस। डॉक्टर करा गएन त किची बिची दांत को हम नहीं ठीक कर सकते बोल दिया। त कहिस भरे जवानी म दांत ह सही हो पाही, त नाप जोख देवा हे, कुछ दिन म बन के आ जाही। भारी दुख भरे कहानी हे गा। अतका उपद्रव नहीं रहना चाहिए भाई लइका मन ला। त का करथस बाबू? मैं ह सब प्रकार के काम ल जानथों। मिस्त्री होय, चाहे हार्वेस्टर एजेंट होय, चाहे पोताई के लेबर ठेका होय, चाहे धान लुवाई के ठेका होय, ए टू जेड काम मोर अंदर म आथे। माने रोजी मजदूरी करथस, वही कहना चाहथस ना? हाहो, हाहो, कमा के खाथों। ले बने हे, बने हे। आज के दुनिया म अउ का लेबे गा? अरे यार, अतका बेर होगे सवाल ऊपर सवाल, चाय नाश्ता कुछ पूछते नहीं। रहा ना बे, पूछी, थोड़ा शांत रही ना। अउ पढ़ाई लिखाई कहाँ तक करेस बाबू? ए दे, कोरोना काल म कॉलेज कंप्लीट करे हूँ, फर्स्ट डिवीजन में पास होए हूँ। नहीं, नहीं, बहुत अच्छा बात हे, बढ़िया हे, पढ़ना लिखना चाहिए आजकल के लइका मन ला। अउ खेती खार कतेकन हे बाबू? खेती खार तो नहीं हे गा, एको खड़ी, एको एकड़ हमर करा। ले ना गा, लइका ला देखा देते त हमन देख लेतेन। हाँ, हाँ, बुलवात हूँ, बुलवात हूँ। पारो, ए बेटा पारो, लाना चाय वाय वो। लेव ना जी, माय डियर हस्बैंड, गरम गरम चाय पियो। ए दासा रे, ला, ला, ला। पीकर बताओ ना जी, कैसा बना है चाय? वाह, क्या चाय है, एकदम दूधे दूध के, मजा आ गे। त फाइनल कर देव ना भाई, एक नंबर टूरी हे, एकदम बत्तीसी देखाथे। रहा ना बे, कुछ कहीं पूछन दे साले। त का नाम लिखथे गुड़िया तुम्हार? मोर नाम हे पारो, पारो। अबे, हमें ना आँख मारो, पारो। चुप रे, दैतला चुप रे, बनत काम बिगड़ जाही अभी, शांति से बैठे रह। त पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हस नोनी? मैं हा पढ़ाई लिखाई बहुत दिन ले करे हूँ। तभो कतेक दिन ले? आंगनबाड़ी ले अभी तक पढ़तेच हूँ। आहो, त कोन कक्षा म हस? मैं हा बीए फाइनल ईयर म हूँ। ए दे तो, ए टूरी ह तो अब्बड़ पढ़ डारे हे जी, हमर तो बनबे नइ करे। बने हे, बने हे, हमरो भोभला ह बीए फाइनल ईयर कर डारे हे। हत बे सारा, झूठ काबर बोलत हस रे, मैं तो 10वीं पास नइ हूँ। चुप ना बे, बर बिहाव म झूठ मूठ चलथे थोड़ा बहुत। अउ कहीं कुछु सिलाई उलाई जानथस जी? हाँ, सिल डारथों चिराय फटाय कपड़ा ला। अउ नया नइ जाना का सिले? वाह, नया ला कइसे सिलबो? सूजी धागा म सिलथन चिराय उराय ला। नहीं, नहीं, अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया, गुड, गुड। बाकी खाना वाना बनाए तो आत होही? नहीं, मेरे को नहीं आता, मेरे मम्मी को आती है अच्छे से। गजब बेइज्जती है। तो आपको भी तो आता होगा थोड़ा बहुत? नहीं, मेरे को नहीं आता है, कभी कभार भूले भटके बना लेती हूँ। तो बिहाव के बाद तो तुहिच ला बनाए पड़ही भौजी। नहीं, मैं कहाँ बनाहूँ जी, तुम्हार भैया बनाही बढ़िया। मैं हा ओकर संग म रहूँ, कुछु कहीं करे लागहूँ। बने हे, बने हे, एक नंबर। तो अबे साले हो, बने हे, बने हे करत। लो जी, माय डियर हस्बैंड, मैं जा रही हूँ। अब बाकी वार्तालाप आप पिताजी से कर लेना और अपना मोबाइल नंबर छोड़ देना, हाँ? त कइसे लगिस लड़की ह बाबू हो? बने बने, एक नंबर। लेवा ना, हमन सियान मन ला लेके आबो, तहाँ फेर बात ला आगे फाइनल करबो। टुचकी टुइया। त भोभला भाई, कइसे लगिस लड़की ह जी? अति सुंदर लड़की हे यार, अति सुंदर। मोरे कस चश्मा लगाथे, एकदम गोल मटोल। वाह वाह वाह, इच ला बिहाव करिहूँ मैं। लेकिन ओला भात साग रांधे नइ आय भोभला। मैं पारो के मया में कुछू कर सकत हूँ, मैं खुद रांध लेहूँ। तोर कहना सही रे भोभला, लेकिन काम बुता म जा रहिबे त कइसे रांधबे तैं, हाँ? अरे, एहू गड़बड़ हे। ले ना सिखा देबो यार तुमन। पारो, क्या नाम है, वाह। मैं तो जोरू का गुलाम बन के रहूंगा। बस ये गाना चलही अब। लेकिन ओकर बाप के नजर से मोला नइ लगत हे दे देही रे भाई भोभला। देही कइसे नहीं रे? नहीं, नहीं, मैं खेत खार ला पूछत रहिस त मैं कहत। ओकर बाद ओकर थोड़ा फेस चेंज हो गिस। देखबे ना, कुछ न कुछ खेती खार बर अड़ंगा लगाही। अरे पारो ह मोला पसंद कर डारिस त ओकर दाई ददा मोला कइसे रोक सकत हे भाई? अरे टूरी मन के ठिकाना हे गा, कब पसंद बदल जाय। आहो, सरकारी नौकरी वाला पहुंच जाही त तो गए बेटा भोभला तोर। मने जो करना हे जल्दी करना हे, कोनो अउ टूरा पहुंचे के पहिले मोला फाइनल करना हे। हाँ, अब जाने हस। चलो ना, बाबू ल जाके कथों तुरंत। चले जाबो फेर।